नमस्कार भाई लोग। ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो गाना तो बवाल सच में मचा देले बड़ा भाई लोग। मात्र एक सप्ताह में जौना गाना के नाम रहे बस कर पगली रे, ई गाना के गैले रहे खेसारी लाल यादव जी और उनकर साथ दिले रहन फीमेल सिंगर शिल्पी राज जी। और हम बताए भाई लोग कि गाना के लिखले रहें बहुत ही अच्छा राइटर श्याम देहाती जी, जे ई दुनिया में अब ना रह चुकल बड़ा भाई लोग। उन्हीं के कलम के जादूगर श्याम देहाती के गाना लिखल बड़ा भाई लोग। हम बताए भाई लोग कि गाना के म्यूजिक बनैले रही आर्या शर्मा जी, और ये गाना के SR म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज करल गए रहे ई गाना के भाई लोग। जौना गाना तो बवाल मचा दिले बड़ा, मात्र एक सप्ताह में 20 मिलियन प्लस यूट्यूब पे व्यूअर्स पार कर दिले बड़ा भाई लोग। ये एगो बहुत बड़ा रिकॉर्ड मानल जाता रहा कि भोजपुरी में एगो इतिहास खेसारी जी बना दिले बड़ा भाई लोग। ऐसे भी खेसारी जी के कौनो भी गाना आवेला तो इतिहास ही बना देवेला। तो रउआ सब अगर खेसारी जी के फैंस बनी भाई लोग तो ये वीडियो के शेयर करिए, लाइक करिए और कमेंट करिए हमारा चैनल।